ओलगदन होरमारिन। जोहार। ओलगदन होरमारिन, एकासे रअदर नीम, एकासे बचना टोड़ना मना लक्की रई, तेंगा अदिन। हुरमी ती मुन्द तो इदिंग मेनोन कि एंग्है कत्था मेंदरा लक्की रई, मेंदरा लक्की रई होले तेंगा, होले कोड़े कोड़े कत्था उठिनोन। और एंगा लग्गी कि मेंदरा लक्की रई होते। कमेंट उठिनोन, एकासे रअदर गुट्ठी। और तेंगा गुट्ठी एकासे एकासे बचना टोड़ना उठी मना लक्की रई। एकासे निमा गे हनी दौ लग्गा लक्की रई का मला। अच्छा, तो इन्ना ता जे टीप जे तेंगा लक्कादन, ई टीप गे पत्त नू तो नीम अख़ा लक्कादर, बचचका रअदर का मला, उन्दुल के बचचका रअदर होले ई टीप गे कत्था नीम अख़दर होते। ई टीप जरा जे टीप जे ख़ीरी रई, आ जरा सा कोहाँ ले रई। पहें इदिन नाम ननोत नाम। ई टीप जे रई, इन्ना ता टीप रई, आद रई टीप गही नामे रई गुमला कचहरी गुस्ता बड़ा मन। ई टीप गही टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण उराँव सेंदा। ई टीप जे रई होचका रई, ईद होचका रई फग्गु चंदो पुथी ती होचका रई। तो ई टीप गही कत्था उठी ननोन, दरा तेंगोन। ई टीप जे रई, टीप जे रई का बारी टूड़का रई, ईद 90 गही दशक, बअना कत्था मंजा केरा, 1990 ती होआ दरा, ईद 1995 गही आगू ख़ोख़ा नू दिम ईद टूड़का रई। ई टूड़ुस तलदस जे डॉक्टर नारायण उराँव आस ती कत्था मंजकी चा, आस बाचका चस। ई टीप जे का बारी टूड़का रहचकन, आद लगभग आद 90 गही दशक नू दिम टूड़का रई, एन्देर कि आस आ बेड़ा नू बचा टूड़ा लगियस। अरा ई टीप नू जे कत्था नंजका रई, आद रई ओन्टा क्रिस्तान अरा संसार गही मझी ता चोन्हा कत्था गही पत्त नू दिम ई कत्था इया नू बाचका रई, इया नू कत्था तेंगका रई। अरा इया नू अन्ने लेखा कत्था मला कि निकरे विवाद मला, होरमर बचा ओंगनर, होरमर ई ख़ीरिन एरा ओंगनर, चाहे आर क्रिस्तान मना, चाहे संसार मना। पहें इया नू ई कत्था सोझे सोझे बाचका रई, इया नू धार्मिक भावना गे एकसन हूँ कोनो हनी मल्ला, पहें ओन्टा कत्था बाचका रई, इया नू निकर गे हूँ पक्षपात मल नंजका रई, या निकर गे पक्ष हुई कना अन्ने लेखा हूँ कत्था मल्ला। लेकिन ई जे ओन्टा क्रिस्तान अरा संसार गे मझी नू एकासे कत्था मनी, आ कत्थन इया नू एन टूड़का रई। ई ख़ीरी गे नू जे पाठ कत्था जे रई हनी मने ई एका बेड़ा ता हेके, ती बेड़ा ता तो इया नू मल चिचका रई, पहें ई ख़ीरी बचना ती एन्ने लेखा लग्गी कि ई ख़ीरी 90 गही दशक ता रई। अरा ई ख़ीरी जे रई, ई ख़ीरी ओहनी इया नू जे एका एका शहर गे कत्था बाचका रई, आद रई राँची शहर गे कत्था बाचका रई, गुमला शहर गे कत्था बाचका रई, जशपुर ता कत्था बाचका रई, अरा ई कत्था बाचका रई, एन्ने लेखा कत्था अयुन जग जग टूड़का रअनर, एन्देर कि आस जो टूड़ुस जरा हनी, टूड़ुस ई ख़ीरिन तेंगकादस, ते जे हीरोस रअदस, आस जे रअदस नायकस रअदस, नेखा ख़ीरिन तेंगका रई। आस रऊ आबोस रहचस हनी, इदा गुमला गही सिसई थाना नू आस असन हनी पकरी टोला नू रऊ आबोस रहचस आस। जे ख़ाड़ ख़ोसरा कट्टा दरा, अतरा हनी पकरी टोला मना लगी असन। अरा आस गही नामे रई हनी सुकरा उराँव। अरा जे अदिगे जुड़ी रई, अदिगे नामे रई जोसफिन तिर्की। ठीक रई? जोसफिन तिर्की रई, आद जोसफिन तिर्की जे रई आद रु आबो रई के आद जशपुर ता रई, जशपुर ता रअना आबो आली रई। अरा इदी संगे संगे इद रई कि सुकरा उराँव जे मंदस, आस मंदस, संसार मंदस, अरा ई जे जोसफिन तिर्की जे रई, आद क्रिस्तान मनी। इया नू ओन्टा कत्था तेंगका रई खीरी नू हूँ कि आलर एकासे चिन्हनर कि ने क्रिस्तान रअनर अरा ने हनी संसार रअनर, इया नू हूँ एदाचका रअनर। ई कत्था मले एदाना गे प्रयास नंजका रई खीरी नू कि एकासे नामे जे हनी संसार मनर आर उराँव टोड़नर उठे, अरा ने क्रिस्तान मनर आर हनी इदा गोत्र टोड़नर उठे। एन्ने लेखा कत्था नू आस इया नू तेंगकादस। ईद खीरी गे जे कत्था जे रई आलारिन बाना गे कत्था रई, अदिन आस सोझे सोझे मल कत्था बादरा, खीरी नू आलर एकासे नखरनर, एकासे कत्था मनी, आ कत्था ती दिम ई टूड़ुस हुरमी कत्थन नम्हा मझी नू उइकारदस। तो एन्ने लेखा खीरी गही महबागर खीरी रई, इदिन हनी चरित्र चित्रण जे मंजा केरा, आद तंग्हा कत्था ती बाचकादस। अरा इया नू जे खीरी जे रई, ईद रई कुक्को पेल्लर अरा जोंख़र गही मझी नू एकासे चोन्हा मनी, अरा एन्दरा एन्दरा मनी are गही मझी नू, ई कत्थन ई खीरी नू तेंगका रई। ती खीरी रई, इदिन बचना चाहिए। अरा ई खीरी नू जे ओन्टा कत्था जे हुरमी ती मेन जो कोहाँ महबागर कत्था रई, आद इया नू बाचका जे रई, अदिन अख़ना बड़ा चाड़ रई। आ खीरी नू, ई खीरी नू तेंगका रई, हनी ओन्टा पत्र मित्र, हिन्दी नू मंजा केरा पत्र मित्र मंजा केरा, अरा अंग्रेजी नू अदिन बानर पेन फ्रेंड बानर। तो ई कत्थन इदी गही बड़ा महबागर रई, एन्देरगे कि ई एका बारी, इदी गही जे चलन रई, मुंजरका लगभग 20 साल ती बग्गे मंजा केरा। तो एन्ने लेखा नाम बआ ओंगदत कि झारखंड एकासे कुन्दरा अन्ने लेखा ई पेन फ्रेंड अरा पत्र मित्र गही कत्था मुंजरा केरकी रई। तो इन्ना तो जोंख़र जे रअनर आर इदिन बल्लोर कि पेन फ्रेंड गही एबगा महबा रहचा, पहें जो कोहाँ रअनर आर अख़नर। इदिन नाम अख़ना होत कि पेन फ्रेंड एकासे मनी, ई पत्त नू इदिन रई कि नमा गे जे इन्नेला जे नाम हनी इंस्टाग्राम हनी इस्तेमाल नन्दत, इंस्टाग्राम नू नाम फोटो एरदत, डीपी एरदत, दरा डीपी एरते एरते नमा गे ने हनी कोड़े लग्गा हेलरनर या नमा पसंद बरना काना। होले नाम आरिन नाम हनी तैदत आरिन इदा रिक्वेस्ट हदत, फ्रेंड रिक्वेस्ट। आ फ्रेंड रिक्वेस्ट ती दिम आर हनी फिर are request हदत, फिर आर गे फिर दव लग्गी होले are request जे रई एक्सेप्ट नन्नर। ईद नमा इंस्टाग्राम लेखा रई, अरा फेसबुक नू एन्ने लेखा मनी, अन्ने लेखा अक्कुन बहुत आधुनिक मंजा केरकी रई, बहुत ढेर बग्गे रफ्तार बरचा केरकी रई। पहें पच्चा बेड़ा नू, इन्ना ती 30-35 साल मुन्द नू जे रई, एन्ने लेखा मल रहचा। आ बारी इंटरनेट मल रहचा, अरा फोन हूँ मना लगिया, तो यदा कदा आलर उसन दी मना लगिया। तो पढ़हुर गुट्ठी जोंख़र गुट्ठी रअनर, आर पेल्लर संगे एकासे दोस्ती ननोर गुट्ठी, एकासे संगे गुट्ठी ननोर गुट्ठी, ई कत्था बड़ा हनी लेखा चाही। नेखा संगे भेंट मुलाकात मना लग्गी, तार संगे तो कत्था नखरा ओंगदय। पहें नेकन मला अख़दय आर संगे एकासे दोस्ती नने। एकासे इन्नेला हनी, इंस्टाग्राम नू तो डीपी थ्री ख़ने आलर अख़नर कानर। फेसबुक नू डीपी थ्री वाला अख़दत कादत आरिन फ्रेंड रिक्वेस्ट तैदत। तो एन्ने लेखा एन्देर मना लगिया आ पच्चा परिया नू ओन्टा हनी मैगजीन, मैगजीन जे रई अदिन इय्या नू अतख़ा बाचका रअनर। तो अन्ने लेखा जे हनी जे मैगजीन पत्रिका जे रहचा, अइय्या नू बरआ लगिया, त आ पत्रिका नू ओन्टा पेज मना लगिया, अइय्या नू मना लगिया पत्र मित्र गही। तो आ पत्र मित्र नू एन्दरा मना लगिया, ओन्टा कॉलम मना लगिया कि अइय्या नू होरमर हनी कुक्कोस अरा कुक्केर गही नाम ओन्टा एंड़ पेज मना लगिया, ओन पेज तरा कुक्कोर गही, ओन पेज तरा ओन तरा कुक्केर गही मना लगिया। या एकसर मेसांग, तो अइय्या नू नामे चिचका रआ लगिया, अरा हनी नामे रहचा, और उमर रहचा कि एबगर रअनर गुट्ठी, कुक्कोस हिकदस, कुक्के हिकदस आद, अरा एकसन रु आबोस तलदस। इदी गही कत्था। इदी गही चिन्हा गही पत्त नू एन्दरा मना लगिया कि मान ले कि जैसे कि एंगा निके संगे दोस्ती नन्ना रई, तो एन एकासे दोस्ती ननोन बे निके संगे। तो एन एन्दरा नना आ मैगजीन नू एन एंग्है जे पता रई कि एंगा निसा एंग्है नामे ईद रई, एंग्है उमरी बग्गे रई, अरा एंगा गे हनी इदा एंगा पता इदर एंगा रुचि जे रई, एका एका नू एंगा हनी साली गुट्ठी अन्ने लेखा कत्थन अइय्या नू टूड़ोन दरा, या एन्देर एन्देर एंगा पसंद रई, अन्ने लेखा अइय्या नू चिचलो ने। तो आ मैगजीन नू जे रई अन्ने लेखा दिम टूड़ो दरा एंगा चिचलो। अक्कु नन्ना निकिर जे रअनर, ने बचनर टूड़नर, आ पोथिन एरोर, आ पोथिन एरा दरा आर गे लग्गा लगे कि हाँ, ई कुक्को संग एंगा दोस्ती नना चाही। निकिर नना संग ना, कुक्कोर चाहे पेल्लर निकिर हूँ। तो आर गे लग्गी कि हाँ, ई नामे बड़ा बढ़िया दव रई, अरा ई नू हनी, ई नामे गे आलस अदस, अरा ईस गे उमर, ईस गे पसंद हूँ एंगा लेखा पसंद रई। तो आस गे दव लग्गी होले आस तरती चिट्ठी तइयोस। तो आ चिट्ठी तइयोस तो एका गुसन सोझे एंगा गुसन तइयोस। अरा एंगा गुसन चिट्ठी बरो, होले एंगा लग्गो कि भाई आस एंगा चिट्ठी टूड़का रअदस, जे अतख़ा एंगा टूड़का रअदस, अदी ती एंगा गे आलस एकासे लग्गा लक्कादस, दव लग्गा लक्कादस, मलदव लग्गा लक्कादस, एकासे रअदस। अदिगे एन हनी अंदाजा लगोन, दरा एरोन अख़ोन एरा बेद्दोन कि हाँ एकासे रअदस। एंगा दव लग्गी होले फिर एन जे अतख़ा रई टूड़ा दरा आसिन किर्तोन एन। तो एन्ने लेखा नलख मना लगिया। तो एन्ने लेखा दिम कत्था रहचा। तो होरमर पेल्लर हूँ हनी टूड़ा लगियर हनी, तो नेका लग्गी कि एंगा पुना पुना दोस्ती नन्ना रई। होले आर एन्देर नना लगियर कि मैगजीन ती दिम अइय्या ती एरा लगियर कि नेखा ने ने रअनर, अन्ने होरमारिन हूँ एन चिट्ठी उट्ठी टूड़न उठी। एकासे जस्ट एरा नमा हनी इंस्टाग्राम लेखा नू, इंस्टाग्राम नू या फेसबुक नू एरदत, होले नमा गे ओन्टा ओन्टा हनी डीपी थ्री, आ डीपी नू नामे, अरा म्यूचुअल फ्रेंड या एबड़ा सब एदियत। आद नाम एरादत, एकासे नमा पसंद करनी, अरा क्लिक ननदत। अन्ने लेखा दी आ बेड़ा नू रहचा, मैगजीन नू आर गे नामे अरा पता रहचा। तो अदिन एक पसंद लग्गिया, होले फिर आरिन टूड़ा दरा तइया लगियर। तो एन्ने लेखा दिम ईर होरमर कुक्कोर कुकेर नना लगियर। तो लग्गा लगे कि निकिर गे हनी एरना चाहिए। एन्ने लेखा नू जो सुकरस रहचस, आस राँची नू बचा लगियस। तो आस बचा लगियस, ख़ने आस गे उन्दुल एथरा केरा कि मैगजीन नू कि भाई ओन्टा कुँड़ुख़नी पेल्लो गे नामे एथरा केरा। तो मैगजीन नू तो ढेर बग्गे, तो कुँड़ुख़नी पेल्लो नू एरा दरा आस गे जिया नू चिहुट मंजा केरा कि एन हूँ आलर संगे दोस्ती उठी ननोन। एन्ने लेखा आस इसलिए नना बेद्दकस, ई खीर नू तेंगका रई कि सुकरस जे रहचस आस पद्दा ती बरचका रहचस, अरा आसिन होरमर जट देहाती बआ लगियर होरमर। कि नीन भाई शहर ता रंग ढंग मला अख़दय, तो नीन एक देहाती रअदय। अन्ने लेखा दिम आस देहाती मला मना बेद्दलका, आस लग्गा लगे कि एन हूँ पेल्लर संगे हनी दोस्ती उठी ननोन उठी, संगे संगे रओन उठी, अन संगे संगे ननोन उठी। तो आस अन्ने पेल्लन जे नामे पता आस गे मैगजीन ता केरा, आ मैगजीन ता होआ दरा दिम आस पेल्लन हनी टूड़ियस। टूड़ियस, तब फिर इसके बाद आता ते पेल्लो जे रहचा आदा ते केताचा। आ खीरी जेका बेड़ा नू टूड़का रई, आ बेड़ा नू फोन मल मना लगिया। कि निकिर फोन नन्ना रई तो फोन नन्ना चाहे, एसएमएस नन्ना चाहे, चैट नन्ना चाहे, जैसे इन्ना व्हाट्सएप रई, अन्ने लेखा मल रहचा। तो चिट्ठी जे टूड़ा लगियर, टूड़ा दरा आलर जे रआ लगियर, कम से कम हनी एंड़ या मुन्द नाख गुट्ठी असरा एरा लगियर। एन्ने लेखा लग्गा लगी कि भाई एंगा इत्ते चिट्ठी कालो, तो कम से कम तो 7 रोज एंगा लग्गो कालो, अन्ने लेखा 5-6 रोज लग्गो कालो, फिर 5-6 रोज अत्ता ती किरना ने। तो एन्ने लेखा 10-15 रोज लेखा गे असरा होरमर एरा लगियर। तो ईद एन्ने लेखा चिट्ठी मने इन जुत मैसेज नंजकन, मान लीजिए व्हाट्सएप नू इन्ने मैसेज नंजकन, आसने 2 हफ्ता बाद ख़ोख़ा नू आसने एंगन हनी जवाब चिओस। अन्ने लेखा दिम चिट्ठी टूड़ना बेड़ा नू मना लगिया। ई चीजन की भावना अगर अख़ना रई बढ़िया से, तो ओन्टा फिल्म रई, हिंदी नू फिल्म रई, सिर्फ तुम, कि एकासे पेल्लर जोंख़र नू मझी नू चिट्ठी पत्री मना लगियर, एकासे आर असरा एरा लगियर, एकासे आर गे हनी संगे दोस्ती बढ़री। इदिन अगर समझाना रई तो ओन्टा फिल्म रई, सिर्फ तुम, अदिन हूँ नीम एरा ओंगदर, एन्ने ता जोंख़र नीम एरना एरोर होले दिम आ उल्ला ता परिया ता जे कत्थन अख़आ ओंगोर। कि ढेर रई अक्कुन तो ई तो, अरा ई टीप जे रई, ई तो 9th class नू रई, तो 9th class ता ख़द्दर गे तो कुदरना ते मुन्द, यानी पेन फ्रेंड गे कत्था जे रई आद मुंजरा केरकी चा। तो एन्ने लेखा ई कत्था रई। अरा आस जे जब टूड़ा लगियस, ख़ने मने पेन फ्रेंड नू जब एरका चा मैगजीन नू, तो सुकरस मल अख़ा लगियस कि बल्ला लगियस कि जोसफिन जे रई आद क्रिस्तान रई। पहें एड़ो झनर नू बढ़िया संगे मनी काली, अरा दोस्ती मनी काली। ख़ोख़ा नू धीरे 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 आर अख़नर कानर के भाई ईर यानी क्रिस्तान रअनर। तो क्रिस्तान मन्ना तो फिर आस गे, आस चोन्हा नना बेद्ददस आस, आस चोन्हा नना बेद्ददस के फिर तो आस असन कादस, दरास मनी बादस के भाई के निंगा ती चोन्हा नन्दन, अरा निंगा ती बेंजा ननोन एन। पहें एन्दरा मनी इदिन खीरी नू दिम अख़तारो कालो। अरा ई खीरी गही महबा जे रई ढेर बग्गे रई। अरा ई खीरी गही महबा इसलिए हूँ रई कि इय्या नू भावनात्मक जे कत्था जे रई, आद कुँड़ुख़ नू जस एकासे तेंगकानर, आद एकदम सोझे सोझे सोरठा सोरठा तेंगकानर पहें, मने बअना कत्था ई मंजा केरा कि जो कुँड़ुख़ नू जे टूड़का ना, ई बग्गे एकदम बेड़हा बेड़हा बक इय्या नू मल्ला इय्या नू। निंगा ओन्टा ओन्टा बस हकरा ओंगी तो हकरो मखले एन्ने लेखा मला। पहें कत्था जे रई समझना, समझारना लेखा रई, और मा अख़ोर कालोर कि हाँ, एन्देर एन्देर कत्था बआ बेद्दकानर। अरा इय्या नू जे रई बग्गे जे भी कत्था कमचकादस, आद लयबद्ध तरीके ती रई कि नेकेर गे एन्दरा बआ बेद्दा लक्कानर, अदिन हूँ इय्या नू बढ़िया से तेंगकानर। एकासे रई कि ओन गुसन जे रई, एकसन केरा, पत्र मित्रता। अच्छा, जैसे कि इसन तेंगकादस के पेल्लर गने बिस्सिम हेड़ेम जेड़ेम मंजका कुद्दा लगियस। मुदा पेल्लर आसिन देहाती बआ लगियर। तो इसन नी सुकरस गही रई कत्था रई कि सुकरस ने निकिर काम शहर नू पद्दा ती बरचका रहचस आस, आस नी सुकरस दरा रहचस, आस नी सिसई ती उरखस दरा लोहरदगा नू जो कुल्ला रहचस, जो लोहरदगा ती गुमला, गुमला ती फिर राँची बरचस आस। तो राँची नू बरचस ता आस पद्दा ता दिम रंग ढंग नू रहचस आस, तो पेल्लर उठी रहचस, आस संगे संगे मल नन्ना लगियर, एन्देरगे कि आस देहाती रअदस। तो एन्ने नन्ना ती आस गही जे हूँ चिहुट रहचा कि भाई एन हूँ एकासे पेल्लर संगे दोस्ती उठी ननोन, अन्ने लेखा ईस नना बेद्दा लगियस। अच्छा, ओन्टा और कत्था रई चिचका रई, एका बारी हनी जे चिट्ठी, अतख़ा जे टूड़ा लगियर, तो अतख़ा टूड़ा तो मुंजा बेड़ा नू, अतख़ा टूड़ू बेड़ा नू, मुंजा बेड़ा नू, ई बग्गे होरमर लिखा लगियर, टूड़ा लगियर, चाड़े अतख़ा तइके एन पाब एरोन। मने बअना कत्था मंजा केरा कि निंगन कत्था तेंगकादन, निंगा तेंगा लक्कादन, आलर ओन पेज, दो पेज, तीन पेज तक हूँ आलर चिट्ठी टूड़ा लगियर, ढेर बग्गे कत्था। तो पहें इदिन टूड़ना ती ईद मने काला लगिया कि चाड़े अतख़ा तइके, मने नीन बचा टूड़ा, अन्ने चाड़े चाड़े अतख़ा यानी टूड़ा दरा किर्ता दरा एंगा सन तइया, होले एन हूँ अख़ोन के एकासे लग्गिया, मल लग्गिया। अरा अतख़ा जब मला बरआ हेलरी, होले आलर गे एन्ने लेखा लग्गी काली कि आस एंगन मल पत्तारा लक्कादस, अरा आस ता अक्कुन एंग्है संग दोस्ती नना मल बेद्दस, एन्ने लेखा आलर समझारा बुझारा काला लगियर। ने मान ले इन्ना चिट्ठी टूड़कादन, तो एन 10 रोज, 15 रोज उठी असरा एरोन। बरचा केरा होले कोड़े रई, मल बरचा होले अरा ओन्टा चिट्ठी तइयोन। अरा आ चिट्ठी तइयोन अरा अन्नु हूँ अरा मला किर्ता चर होले अख़ोन कालोर, अख़ोर कालोर आलर कि आस एंग्है संग कत्था मला नखरा बेद्ददस। तो एन्ने लेखा कत्था रई। खीरी जे रई इन्ना मला तेंगोन। पहें खीरी नू जे बे कत्था जे बअना रहचा, इंट्रोडक्शन जे रहचा इन्ना, इन्ना ता खीरी चिचकादन। नेला जमा ओन्टा ओन्टा खीरी तेंगते कालोन एन। बस इदिंग रई ओन्टा कि पेल्लर अरा पेल्लर हनी जोसफिन अरा सुकरस गही चोन्हा गही इय्या नू कत्था रई, इय्या नू जोसफिन जे रई आद क्रिस्तान मनी अरा सुकरस जे मंदस आस हनी संसार मंदस अरा इउड़ गही बेंजा मना पोल्ली मझी नू एन्देरगे कि ईर क्रिस्तान अरा संसार रअनर। तो एन्दरा रई नाम इय्या नू एरोत। तो नेला नाम ख़क्खरोत, आ नेला नाम ओन्टा ओन्टा खीरिन तेंगते कालोत, अरा तेंगते कालोत। तो नेला गूटी असरा एरा, नेला माख़ा इदिन 9:30 बजे। थोड़ा सा देरी मनो, अन्नु जरा सा असरा एरके मना ओंगे नेला। ठीक रई? और नाइन्थ क्लास ता जे रई हनी MCQ रई, आद ओन दो रोज नू बरओ कालो। लगे अन्ती इन्ना ता क्लास इन्देम बग्गे मुंजदन एन।